حسين سائين قادري ۽ گهوٽ شڪيل احمد سائين قادري ۽ جنهن مون کي دعوت ڏني، مٺڙو پيارو اکين جو ٺار، محبوب مصطفيٰ جو عاشق، دستگير جو ديوانو، سائين سراج احمد رند قادري صاحب جا لک احسان. مون بيڪار کي گهرائي ڪري دستگير جي غلام جي زيارت ڪرائي اٿئي. پرين جا پروانو، اڄ سنت به ادا هجي، وري ان سان گڏوگڏ مصطفيٰ جي محفل هجي. ڏاڍا چئو سبحان الله. الحمدلله هي پروگرام اڃا هلندو. محبوب جا عاشقؤ، اسان کي پڪ يقين آ، هن محفل ۾ اچڻ تو اسان جو ڪم آ، ٻيڙو پار ڪرڻ پيرن جي پير دستگير جو ڪم آ. ڏاڍا چئو سبحان الله. محبوب جا عاشقؤ، اڄ تو اسان خوش نصيب آهيون. اڄ تمام دل اسان جي خوش ٿي آ. شادي ۾ ڳائڻ وڄائڻ ٿيندو آ. اڪثر ڪري اهو ماڻهن جو رويو ٿيو آ. پر او منهنجا مٺا، سنت به محبوب جي هجي، طريقو به وري مصطفيٰ جو هجي. ڏاڍا چئو سبحان الله. ڏاڍا کي ٺاري چئو سبحان الله. او محبوب جا عاشقؤ، او پرين جا پروانؤ، اهي عاشق پيا ايندا محبوب جا، توهان هيڏي توجه ڪيو، مون ڏي توجه ڪيو. ڏاڍا چئو سبحان الله. اڃا ته ٺاري چئو سبحان الله. پر تو اسان خوش نصيب آهيون. منهنجي هن گهوٽن کي دعا آهي ته الله ڪري جلدي مديني وڃن. ڏاڍا چئو سبحان الله. ڪو ٻاهرين ملڪ گهمڻ ويندو آ، ڪو مري گهمڻ ويندو آ، ڪو اسلام آباد گهمڻ ويندو آ. الله ڪري ڪم ائين ته هي وري مديني پاڪ گهمڻ وڃن. ڏاڍا چئو سبحان الله. پوء محبوب جي در تي جڏهن ويندا نه ته پوء وري ڪيئن ٻيڙو پار ٿيندو، جيڪو محبوب جي در تي ويندو آ ته پوء ان جا ٻيڙا پار ٿيندا. ڏاڍا چئو سبحان الله. پوء تڏهن ته عاشق چئي نه. خيرات ٿي وڍجي هل، خيرات ٿي وڍجي هل. ڪاڏي؟ مديني واري سائينء ڏي. تاج محمد ڪاڏي ويو؟ ها هيرو مائيڪ کڻ. خيرات ٿي وڍجي هل، خيرات ٿي وڍجي هل. ڪاڏي؟ مديني واري سائينء ڏي، مديني واري. او منهنجا مولا! جيڪو مون سان گڏ پڙهائي، ان کي هن ئي مهيني ۾ مدينو ڏيکارجان، اهڙي خيرات ڏئي ڇڏجانس، ٻئي جي در تي وڃڻ جي ضرورت به نه ڏجانس. خيرات ٿي ونڊجي هل، خيرات ٿي ونڊجي هل، مديني واري سائينء ڏي، مديني واري سائينء ڏي. توهان جماعت جو آواز هتي پڄي. خيرات ٿي ونڊجي هل، خيرات ٿي ونڊجي هل، مديني واري سائينء ڏي، مديني واري سائينء ڏي. ٿورو وڏي آواز سان، وڏي آواز سان، زبان کي کولي ڪري. خيرات ٿي ونڊجي هل، خيرات ٿي ونڊجي هل. ڪاڏي؟ مديني واري سائينء ڏي. ها مديني واري سائينء ڏي. ڏاڍيان چئو سبحان الله. دعا ڪيو ته تو اسان کي مدينو نصيب ٿئي. آمين ته چئو. ڏاڍا چئو سبحان الله. جڏهن عاشق جڏهن ايئرپورٽ تي ويندو، جهاز ۾ چڙهندو، مديني پاڪ ويندو، لهندو، وري جڏهن گاڏين ۾ چڙهندو، اتي هوٽل تي پڄندو، پوء اتي سامان رکي وري پوء حرم شريف ويندا آهن، پوء روضي رسول الله ڏي. ڪنهن جي ڪنهن جي دل جڏهن مديني هلون. ٿورو وري آواز سان. هي عاشق پيا ايندا، توهان جو توجه هيڏي هجي. ڏاڍا چئو سبحان الله. ۽ ان مديني جي گهٽين مان هلون. सुभान अल्लाह। पोइ उन ज़बान ते छा हूंदो? पोइ हीअं हूंदो। पढ़ऊं हेॾो वारा सुभान अल्लाह चवंदा, बाक़ी हेॾो वारा कसम खणी सुभान अल्लाह कोन चईंदासीं। ॾाढा चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। भला जेके थकिजी पिया उहे चओ सुभान अल्लाह। माशाअल्लाह इहे थकिजी पिया, माशाअल्लाह कुझु ख़बर पई, कुझु थकियल बि आहिनि। भला जेके न आयो थके, ॾाढा चओ भेजर सगीर, ॾाढा रड़ करे चओ भेजर सगीर। पोइ जॾहिं घिटनि मां हलंदासीं न, पोइ वरी हीअं थींदासीं। ॾाढा चओ सुभान अल्लाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। ओ मुंहिंजा मौला, जेको दुरूद पढ़े उनखे हिन ई महीने में मदीनो ॾेखारिजां, जेको आस्तड़े पढ़े उनखे 2 सालनि खां पोइ ॾेखारिजां। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। जब तलक ये चांद तारे दिल मिलाते जाएंगे, तब तलक जश्न विलादत हम मनाते जाएंगे। नूर वाला आया है, नूर लेकर आया है, सारे आलम में ये देखो कैसा नूर छाया है। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, पढ़ अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। मैं हूँ सुन्नी हूँ जमील आदरी मरने के बाद, मैं हूँ सुन्नी, मैं हूँ सुन्नी, मैं हूँ सुन्नी, मैं हूँ जमील आदरी मरने के बाद, मेरा लाशा भी कहेगा अस्सलातु वस्सलाम। नूर वाला आया है, नूर लेकर आया है, सारे आलम में ये दुरूद सदा प्यारा मदीने वारे साईं सा महबूब जे दुरूद सां कंहिंजो प्यारा, जंहिंजो प्यारा उहो पढ़े अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। जब तलक ये चांद तारे, चांद तारे, चांद तारे दिल मिलाते जाएंगे, जब तलक जश्न विलादत हम मनाते जाएंगे। नूर वाला नूर लेकर आया है, सारे आलम में ये देखो कैसा नूर छाया है। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। दादा सुभान अल्लाह। जेके ॾाढी भुख लॻी आहे, उहो सुभान अल्लाह। माशाअल्लाह हुनखे भुख लॻी आहे, भला जेके न आहे भुख लॻी, मुंहिंजा मालिक जेको सुभान अल्लाह चयो उनखे मदीने में मीलाद खाराजांसि। ॾाढा जो सुभान अल्लाह, अंदर खे ठारे जो सुभान अल्लाह। छो त मूं चवंदो आहियां जेको महफ़िल में अचे त बीमारनि वांगुरु न अचे, जेको महफ़िल में अचे त आशिकनि वांगुरु अचे। दिलि खे ठारे जो सुभान अल्लाह। ओ परी जा परवानो दीवानो। तो असां ख़ुशि नसीब आहियूं। नबी मिलियो नबियनि जो सरदार, वली मिलियो त वलियनि जो सरदार। ॾाढा जो सुभान अल्लाह, अञा त ठारे जो सुभान अल्लाह। कुर्बान वञा महबूब जे मक़ाम तां, उहो रहमत वारो नबी आहे। अल्लाह जी ज़ात जो कसम आहे, चंड खे इशारो करे चंड टुकर थी क़दमनि में अचे। महबूब इशारो करे लथल सिज खे त लथल सिज वापसि अचे। महबूब इशारो करे त वण खे वण पंहिंजी पाड़ियूं पटाए क़दमनि में किरनि। उनजो बचो पीरनि जो पीर दस्तगीर, अॼु यारी बि दस्तगीर जी आहे। ॾाढा जो भई दस्तगीर पोयां पोयां जेके पोइते वेठा उहे वरी जान छॾायूं था वञनि। मां सभिनि खे ॾिसां थो केरु ॻाल्हाए थो केरु नथो ॻाल्हाए। सिराज अहमद जेको ॻाल्हाए थो उनखे नगर ॾिजां, जेको न ॻाल्हाए थो उनखे नगर वरी। ॾाढा जो सुभान अल्लाह, अञा त ठारे जो सुभान अल्लाह। कुर्बान वञा मदीने वारे साईं जे मक़ाम तां। वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। तवज्जो कजो पीर जा परवानो। रब तो फरमाए महबूब तोखे सभिनि जहाननि जे लाइ रहमत बणाए छॾियो आहे। सभिनि जहाननि जे लाइ, सभिनि जहाननि जे लाइ। ॾाढा जो सुभान अल्लाह। सभिनि जहाननि जे लाइ महबूब मुस्तफ़ा रहमत बणिजी आयो आहे। छा बणिजी आयो आहे? थोरो ज़ुबान सां ॻाल्हायो, थोरो ज़ुबान खे खोलियो। छा बणिजी आयो आहे? केरु केरु मदीने वारो साईं बणिजी। हेॾे तवज्जो कजां, मदीने वारो साईं रहमत बणिजी आयो आहे। ओ मुंहिंजा मिठा, जेकॾहिं मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा असांखे हथ न हुजनि हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा असांखे आवाज़ न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा कननि जे ॿुधण जी कुवत न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा पेर घुमण जे लाइ न हुजनि हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा हीअ असांखे आवाज़ न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा असांखे अबो न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा असांखे अमड़ न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा असांखे घरवारी न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा असांखे बच्चा न हुजनि हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा असांखे दौलत न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा हीअ ज़मीन न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा आसमान न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा। सुभान अल्लाह। मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा हीअ हवा बि न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा चंड बि न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा सिज बि न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा अबू बकर सिद्दीक़ बि न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा उमर फारूक बि न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा हज़रत उस्मान गनी बि न हुजे हा, मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा मौला अली मुश्किल कुशा बि न हुजे हा। जेकॾहिं मुस्तफ़ा जी रहमत न हुजे हा त इहो काबो बि न हुजे हा। सुभान अल्लाह। भई हथ मथे करके भेट सघी इहो सॼो सदको मुस्तफ़ा जो सदको, सॼो सदको मुस्तफ़ा जो सदको, हया बि मुस्तफ़ा जो सदके, ईमान बि मुस्तफ़ा जो सदके, या नमाज़ रोज़ो कलमो बि मुस्तफ़ा जो सदके। हाय हाय सुभान अल्लाह। ॾाढा जो सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। कुर्बान वञा इहा हर शइ मुस्तफ़ा जे सदके, हर शइ मुस्तफ़ा जे सदके। ओ पीर जा परवानो दीवानो, ए महबूब जा आशिको, उनजो बचो पीरनि जो पीर दस्तगीर। थकिजी पिया हुजा न सही, जेके थकिजी पिया उनखे इजाज़त भले हलिया वञो, माल सां सुम्हो वञी। पर जेके महबूब जे इश्क में आयो, दस्तगीर जे इश्क में आयो, हथ मथे करे सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। कुर्बान वञा। तवज्जो कजो पीर जा परवानो दीवानो, दस्तगीर अली जो बचो। नारे हैदरी या अली। अली भी अली आ, अली भी अली आ, अली जे नारे हणण सां कंहिंजो निकाह टुटी पवंदो आहे। हाय हाय। असां सुन्ननि जो निकाह वरी स्त्री थींदो आहे। हाय हाय। नारे हैदरी नारे हैदरी। इहो थकियल नारो न, जेको अली जो आशिक उहो नारो हणे। नारे हैदरी नारे हैदरी नारे हैदरी। इके वारो आवाज़ घटि थो करे, मतां मुंहिंजो लाउड फाटी पए। ये फाटी पए त भई रंद मरो त भरे ॾींदा। ॾाढा जो सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। अली भी अली आ, इसका आवाज बढ़ाए। हाँ इंशाल्लाह बेड़े पार हो जाएंगे, परेशान ना हो, इंशाल्लाह आपको बरकत होगी। जोर से कहे सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हाणे ते तवज्जो कजो पीर जा परवानो, सिंधी त सम्झो था न, सभु सिंधी वेठा आहियो। ॾाढा जो सुभान अल्लाह। हाणे हेॾे तवज्जो कजो पीर जा परवानो दीवानो, अली अली आ, असां झोल झली आ, हाय हाय सुभान अल्लाह। असांजी थी तॾहिं भली आ, हाय हाय तॾहिं असां वती अलीअ जी गली आ, हाय हाय ॾाढा जो सुभान अल्लाह। पोइ कुर्बान वञा। उन मौला अली मुश्किल कुशा जे मक़ाम तां। अदा अलीअ जी जेकॾहिं शादी थी न, अली अल्लाह जे घर मां आयो। हाय हाय सुभान अल्लाह। अली अल्लाह जे घर मां। तवज्जो कजां, हेॾे तवज्जो कजां। महबूब जी न्याणी महबूब जे घर, इहो बि त जोड़ो आहे न। ॾाढा जो सुभान अल्लाह। निकाह पढ़ण वारो मुस्तफ़ा। वाह वाह। नारे हैदरी अली। अदा हेॾे तवज्जो कजो। अली उहो अली आहे, शहनशाह अली आहे, सखी अली आहे, बादशाह अली आहे। अली के झंग जो शेर न आहे, अली ख़ुदा जो शेर आहे। हाय हाय सुभान अल्लाह। अल्लाह जी ज़ात कसम आहे, जेको अलीअ सां प्यार कंदो आहे त उहो बि बहादुर हूंदो आहे। सुभान अल्लाह। ॾाढा जो सुभान अल्लाह। बल्कि ठारे जो सुभान अल्लाह। पोइ तॾहिं त आशिक़ चयो न, अली अली कर मोमिन दिल ठरी पवंदे, चो अली अली कर मोमिन दिल ठरी पवंदई, दिल ठरी त मदीने वाग वरी पवंदई, अला वरी पवंदई, अली अली कर मोमिन दिल ठरी पवंदई। नारे हैदरी अली, नारे हैदरी अली। ॾाढा जो भेद सही ए श्याम कादरी पुॼी वञे, ॾाढा जो भेद सही। अञा त ठारे जो सुभान अल्लाह। ॾाढा जो सुभान अल्लाह। आ पीरनि जा पीर बेड़ो तारे ॾे, देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे। चो आ पीरनि जा पीर बेड़ो तारे ॾे, देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे। आ पीरनि जा पीर बेड़ो देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे, देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे। आ पीरनि जा बेड़ो तारे ॾे, देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे। पढ़ आ पीरनि जा पीर बेड़ो चला बेड़ा पार थी। आ पीरनि जा पीर बेड़ो देर न कर दस्तगीर बेड़ो, हा देर न कर दस्तगीर तारे ॾे। हर को चवे तो रब जी रज़ा ते राज़ी रहो, सब्र करे वे सदमा एॾा सूरन सां वेठी रवां रत नीर बेड़ो देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे। हा देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे। आ पीरनि जा पीर बेड़ो तारे। हाणे कंहिंजी कंहिंजी दिलि बेड़ो करे, कंहिंजी कंहिंजी दिलि बुलंद आवाज़ सां। आ पीरनि जा पीर बेड़ो देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे। हा देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे, देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे। ॾाढा जो सुभान अल्लाह। अॻिते शेर हले माशाअल्लाह। मां चयो अॻिते शेर हले हमराह जो उबासी ॾिनी, हितां थो काकड़ो वेठो ॾिसां। हलो माशाअल्लाह, इहो थकिजी पियो आहे, उबासी हुन ॾिनी, थक मुंहिंजो लही वियो। ॾाढा जो सुभान अल्लाह। हाणे हे शेर पढ़ी ॿुधी करे पोइ सुभान अल्लाह जो दाद। ॾाढा जो सुभान अल्लाह। वयसि परीअ भर पुटड़े खे परणाइण लाइ मूं कोशिश कई पुटड़े जे घरड़े ठाहिण लाइ, आई विछोड़ जी वीर बेड़ो तारे ॾे। कर दस्तगीर बेड़ो तारे आशिक कादिर ॾाढा आ पीरन जा पीर वकील अहमद ॾाढा वकील अहमद आ पीरन जा पीर बेड़ो हसन कादरी ऐं शकील अहमद कादरी तव्हां बि पढ़ायो आ पीरन जा पीर बेड़ो तारे ॾे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे हा देर न कर दस्तगीर अदा देर वारो पीर ई नाहे देर वारो पीर ई नाहे बीमार त शफ़ा घुर जेकॾहिं घरू मसइला हल न थी उहे मसइला घुर उहे हल थी वञा जेकॾहिं बे औलाद आहे औलाद घुर त बेड़ा पार थी वेंदई आ पीरन जा पीर बेड़ो देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे अॻिते मिसरो हले हाणे हे मिसरो ॿुधी करे जेको आशिक माशाअल्लाह ॾाढा जो सुभान अल्लाह साईं चयो जेको थकिजी पियो उहो हलियो वञे पर जेको न आहे थकियो हे मिसरो ॿुधी करे बेदस्तगीर जो नारो ॾाढा जो सुभान अल्लाह हे मिसरो ॿुधी करे आयो बगदाद खां ताजो दिल पर दाद करे पहुची वञे थो दिल सां जो फरियाद करे भई हथ मथे करे त बेदस्तगीर ॾाढा रड़ करे त बेदस्तगीर ओ मुंहिंजा मौला जेको दस्तगीर जो नारो हणे उनजा कर्ज़ मर्ज़ दूर करे छॾिया ॾिसी चयाई मुर्शिद पीर बेड़ो तारे ॾे देर न कर दस्तगीर जमील अहमद कादरी पढ़ा आ पीरन जा पीर बेड़ो तारे ॾे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे वहीद कादरी ॾाढा जो सुभान अल्लाह वहीद सुमरा साहब जेको इच्छा गॾु आयो आहे आ पीरन जा पीर बेड़ो देर न कर दस्तगीर तावे सही ॾाढा जो सुभान अल्लाह आ पीरन जा पीर तूं बि शादी कई असांजी मिठाई रहियल अथई आ पीरन जा पीर बेड़ो देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ॾे ॾाढा जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अञा त केठा रहियो सुभान अल्लाह हिकिड़ी छोकिरी हुई हिकिड़ी छोकिरी शादी कयईं हा शादी जी ॻाल्हि आहे त थोरी इहा ख़ुशि तबाही वारी ॻाल्हि करे छॾियो ॾाढा जो सुभान अल्लाह उन छोकिरी खे औलाद न पई थिए हिकिड़ो साल गुज़री वियो ॿियो साल गुज़री वियो मायूं ॿाराड़ी जूं सादियूं काई ख़बर कोन हाणे त कुझु अल्हम्दुलिल्लाह हा माना नेट जो दौर ऐं टीवी जो दौर माण्हू हर कोई होशियार थी वियो आहे ॿाराड़ी जा माण्हू बि शहर वारा होशियार थी विया आहिनि ॾाढा जो सुभान अल्लाह अॻु में तमामु सादा माण्हू उन माईअ बास बासी कहिड़ी बास उन माईअ बास बासी त मूंखे पुटु ॼमंदो त मां मस्जिद में ढोल वॼाईंदुसि छा चयईं सादी चरी माई ॻोठ जी हाणे शरीयत में त मनो आहे हराम आहे पर सादी माई चए त मूंखे पुटु ॼमे त मां मस्जिद में ढोल वॼाईंदुसि हल कुदरत ख़ुदा दी उन महीने में उमेदवारी थी वई माशाअल्लाह ॾाढा जो सुभान अल्लाह 10 महीना गुज़रिया 9 10 महीना पुटु ॼायो तवजो कजो वरी कुदरत ख़ुदा जी हुन बास बासी वरी हुनजो घर वारो बि वरी हुनजो पेशमाम घर वारो बि पेशमाम त घर वारे चए ॿुध हाणे पुटु ॼायो आहे मां बास बासी आहे कहिड़ी बास चए बास बासी आहे मूंखे पुटु ॼमंदो त मस्जिद में ढोल वॼाईंदुसि ॾाढा जो सुभान अल्लाह अॾा केठा जो सुभान अल्लाह चए चरी आहे छा मस्जिद में ढोल इहो गैर शरई कमु आहे। रे इहो मां बास बासी आहे। चए मां मस्जिद में मौलवी आहियां, मूंखे कढी छॾींदा, पघार बंदि करे छॾींदा। चए उहो ॿार मौलवी आहे, हिते न आहे मौलवी। उहो मौलवी हुयो को दूसरी कंपनी वारो। छा घर वारी चए ॿुध मां न कंदुमि इहो। चए न त पोइ मां वञा ई थी। हिन चयो भला हिकिड़ो मौलवी खे बस बस घर वारी मिले वञे हली त मां काॾे वेंदुसि। ॾाढा चओ सुभान अल्लाह। कुदरत ख़ुदा जी हिनखे नेठि मञरायईं। घरवारी आहे न, अॻियों बि शींहं आहिनि। हा ॾाढा चओ सुभान अल्लाह। ॿार ॿाल होॾे घुमंदो घर वेंदो त कंध वरी हेठि करे वेंदो, पर दस्तगीर जो मुरीद न वेंदो कंध हेठि करे। ॾाढा चओ सुभान अल्लाह। अञा तोखे ठारे चओ सुभान अल्लाह। जॾहिं जो घरवारी ते खण तोल न त मूंसां वास्तो ख़तमु कर। बास बासी आहे माई सादी चरी। मौलवी साहिब खे दोल परायईं। हाणे मौलवी साहिब खे दोल वरी हुयो जुमे जो ॼाड़ो। छा जुमे जो ॼाड़ो। चए दोल खण वञ। जॾहिं हुन मस्जिद में जॾहिं मौलवी साहिब आयो, सॼी जमायत वेठी आहे। मौलवी साहिब खे ॾिसी करे मौलवी साहिब ख़ैर त आहे? पर कुदरत ख़ुदा तव जुमे जो ॾींहुं हुयो हुन कंपनी जो, पेट बि वॾो, दोल दोल जे मथां दोल, दोल जे मथां दोल। जॾहिं हुते माइक ते बीठो, चए ॿियो हिकिड़ो तव्हांखे मसइलो सम्झाइणो आहे। छा सम्झाइणो आहे? मसइलो सम्झाइणो आहे। हाणे अटकल पियो करे त माना घर वारे खे कीअं राज़ी कयां, कीअं बास बासियां। हुते माइक ते बीह करे अब आहे जेको दोल आहे न दोल, इहो हराम आहे। छा आहे? इहो हराम आहे। हाणे अटकल करे चयो कीअं वॼायां, हाणे माना हिनखे राज़ी करे वञा। चए हेॾो वॼाइबो त बि हराम, वरी वॼाए बि पियो, वरी वॼाए बि, हेॾो वॼाइबो त बि हराम, हेॾो वॼाइबो त बि हराम, वरी ॿई पासा वॼाए। चए ॿई पासा वॼाए त बि हराम। खणी करे कंध मां लाए करे लत हणी भॼी छॾे। चए इहो हराम आहे त पोइ वॼायो ई न। दिलि में चई त हाणे घर वारी राज़ी थी वई। ॾाढा चओ सुभान अल्लाह। तव्हां बि बास पासे आया आहियो त नंगर खाईंदासीं, बाक़ी सुभान अल्लाह कोन चईंदासीं। ॾाढा चओ सुभान अल्लाह। तोखे ठारे चओ सुभान अल्लाह। असांजा हिकिड़ो काबिल बुज़ुर्ग वियो निकाह पाइण, घोट अॻियो वेठो, घोट सफ़ा साधू, काई ख़बर कोन। चए पढ़ औज़ बिल्लाहि मिनश शैतान रजीम। चए हाणे ॿुध ॻाल्हि ॿुध, मूंखे क़ुर कोन ईंदो अथई, बाक़ी ज़ाल वठी ॾे। तव्हांजो बि वात पाणी पाणी थी वियो। चए मूंखे कुझु कोन ईंदो, बाक़ी ज़ाल वठी ॾे। हुन बुज़ुर्ग चयो रे जेकॾहिं क़ुर कोन पढ़ंदे पोइ तोखे ज़ाल बि कोन मिलंदो। चए भला ॾुखियो सुखियो पढ़ा, ज़ाल त वठी ॾे। भला तव्हांखे बि सुभान अल्लाह ॾुखी थी लॻे अलाह जा। मुंहिंजा मौला जेको सुभान अल्लाह तोखे मदीने जी हाज़िरी नसीब करे छॾियांसि। सीने जो ज़ोर आहे, ॿई हथ मथे करे भेज सगीर। उहो महबूब सुभानी, कुतुब रब्बानी, शाबाश ला मकानी, पीरनि जो पीर दस्तगीर जे टेम में बगदाद जे शहर हिकिड़ी औरत आहे, तवजो कजां, छोकिरी आहे, उनजी शादी थी आहे, गैर मुस्लिम आहे, वाण्याणी आहे, पर हेॾे हेॾे हर महीने दस्तगीर जी यारी इहे गैर मुस्लिम वाणा बि कंदा आहिनि। छो त उन्हनि खे ख़बर आहे त पीरनि जो पीर महबूब सुभानी, कुतुब रब्बानी, शाबाश ला मकानी, इहो मुस्लमाननि जो नर पीर आहे। दस्तगीर जी यारी हर महीने कंदा आहिनि। ॾाढा जो सुभान अल्लाह, ॾाढा जो भेज, अञा तोखे ठारे जो भेज सगीर। बस आख़िरी ॻाल्हि तवजो, करामत हले। हा हा हे चवंदा बाक़ी हेॾो वारा कंध लोॾनि था। ठीकु आहे, नंगर ते त बि कंध लोॾण जो खाजो न। ॾाढा ॾाढा तोखे ठारे जो सुभान अल्लाह। हाणे जंहिंजी दिलि चए थी करामत हले, उहो हथु मथे करे भेज सगीर। हाणे हेॾे तवजो कजो, पिरीं जा परवानो दीवानो। छोकिरी जी शादी थी, गैर मुस्लिम आहे। शादी खां बाद में हुनजी हिकिड़ी रस्म आहे। कहिड़ी रस्म? कुटीअ जो थाल ठाहे हुन में मानी भोरे मखण में खणी वञ, बुतनि खे खाराया। बुत खाने में आई, हुनखे शादी आहे, काई ख़बर न आहे। हुनखे कहिड़ी ख़बर त बुत खाईंदा आहिनि। हुन रखी करे ॾाढा जो सुभान अल्लाह। अंदरि बुत खाने में वई, छा ॾिसे, हेॾो बुत पिया आहिनि, हेॾो बुत पिया आहिनि, हेॾो बुत पिया आहिनि। हिकिड़ो ॾिठई थुल्हो मतारो, उन जॻह वटि कुटीअ जो थाल रखियईं। ए बुत खा, कोन खाधई। हिकु दफ़ो चयईं, ॿियो दफ़ो चयईं, टियों दफ़ो चयईं, ईअं छा कंदा ॿाहूं ॿधईं। बुत त बुत न, हेॾे तवजो कजां। उन कोन खाधो, रओ पेरनि ते लाए रखे, हाणे त खा, भला बुख कोन लॻी अथई छा? वरी बुत सां ॻाल्हाए, भला बुख कोन लॻी अथई, एॾो ढो अथई छा? हुनखे काई ख़बर न। हेरे बुत खा। हिन दिलि में सोचियो त मुंहिंजो अलाह नाराज़ थी वियो आहे, हेरे मुंहिंजो अलाह नाराज़ थी वियो आहे, हे खाए कोन थो। हिन छा कयो, कुटीअ जो थाल खणी वापसि मोटे पई, रोईंदी पई अचे, अखियुनि मां नीर हलनि पिया। अॻियों ॾिठई 14 जे चंड खां बि चहिरो चमके थो। ला इलाहा इल्लल्लाह जी ज़रब लॻे थी। हीअं जो नज़र कयईं त दिलि मां सुभान अल्लाह निकिरी वियसि। महबूब सुभानी फरमाइश, ए छोकिरी छो थी रोए? बगदाद जो शहर आहे, छो थी रोए? चए मां गैर मुस्लिम वाण्याणी आहियां, कुटीअ जो थाल खणी आहियां, मां पंहिंजे अलाह खे ॾिनमि, अंदरि बुतखाने में वियुमि, मां चयो खा, कोन खाधई। साईं मूंसां खाधई कोन, लॻे थो नाराज़ थी वियो आहे। सुहिणे दस्तगीर फरमाए, हेॾे इन्हनि खे बि खाराइण जे लाइ जवान खपनि। या थकियल सुभान अल्लाह वेड़े से पंहिंजे खीसे में विझी छॾ, ॾाढा ॾाढा रड़ करे सुभान अल्लाह। इन खे बि खाराइण जे लाइ जवान खपनि। महबूब सुभानी फरमाए, हेॾे तूं नाराज़ न थिए त मां खाराइजांइ, तूं नाराज़ न थिए त मां खाराइजांइ। सुणा ॿियो छा खपे? महबूब सुभानी कुतुब रब्बानी शाबाश अल्लाह मकानी यारी वारे पीर, पीर जो पीर दस्तगीर अंदर बुतखाने में आयो। खलीफा गुलाम शहजादा खलीफो मुंहिंजा प्यारा दोस्तो, अली हदी बि कॾा, बच्चो अब्दुल रज़ाक बि कॾा, वली बुज़ुर्ग कॾहिं हेॾे सुणे दस्तगीर बुतखाने में विया। सभु मुंहिंजा प्यारा दोस्तो गुलाम अंदर बुतखाने में सभु परेशान थी विया। कुटी जो थाल लॻियो, अॻियों बुत अॻियों रखियो वियो। हेॾे सुणे दस्तगीर फरमाए, रखेसि कहिड़े खे खाराइजांइ? ओ हे थुल्हो नथो खावे, हे सही खाए नथो। महबूब सुभानी फरमाए, रखेसि। सुणे दस्तगीर फरमायो, हेॾे खा। ए पुत खा, पुत त पुत न, हिकु दफ़ो चयईं, ॿियो दफ़ो चयईं, ओ फ़क़ीरो, ए रंदो फ़क़ीर, हरे तवजो कजो। पीरनि जे पीर दिलबर दस्तगीर खे जलाल आयो, पीरनि जे पीर दिलबर दस्तगीर पेरनि मां जुती कढी, पेरनि मां जुती कढी करे सुणे दस्तगीर फरमायो, ए पुत खाए थो न ठोकियई, हिकिड़ो ठोकियई, ॿियो ठोकियई, टियों ठोकियई। अल्लाह जी ज़ात कसम आहे रे, उन्हनि बुत मां हड़पियूं सड़पियूं झड़पियूं हणी थाल जो ॿेड़ो ॿोड़े। महबूब सुभानी फरमाए, माई रे बस न, रोए पई। सुणे दस्तगीर फरमाए, रे छो थी रोए? सुणा अॻुणे ॾुख जा ॻोड़ा हुया, हाणे खुशीअ जा ॻोड़ा बीहनि ई नथा। हाणे थाल जो ॿेड़ो ॿोड़े छॾियईं। सुणा तूं केरु आहीं? सुणे दस्तगीर फरमायो, मां उहो पीरनि जो पीर दस्तगीर आहियां, मुंहिंजे जिस्म ते मख न वेंदी आहे, मां दुआ घुरंदो आहियां रब जी दरबार में 12 साल जो ॿुॾल ॿेड़ो तारे ॾींदो आहियां। पीरनि जे पीर दिलबर दस्तगीर फरमायो, मां उहो अब्दुल कादिर जिलानी आहियां, मुंहिंजो कदम हर वलीअ ते आहे, मुंहिंजो कदम हर वलीअ ते आहे, उहो मां अब्दुल कादिर जिलानी आहियां, हो कादिर आहे, मां अब्दुल कादिर आहियां। सुणा देर छा थी आहे, मुरीद कर न, हेॾे तवजो कजां। तॾहिं त भिटाई सरकार फरमायो, मीरा शाह मदद कर दासुड़ी दादी, मीरा शाह मदद कर दासुड़ी दादी, आई हसनी तूं हादी, बादशाह बगदादी कर का मार मुरीदन ते। सुणे दस्तगीर जी मुरीदानी थी, हेॾे कुटी जो थाल भरियल हुयो, मथे ते पियो, खाली आहे, हथनि में लड़काई वञे थी। घर वये, घर वारा भाती इंतज़ार में, इहा छोकिरी अचे त इहा कुटीअ जो थाल असां खाऊं। ॾिसी वात पाणी पाणी पियो थिए, अलाए कंहिं महिल ईंदी, चरी वई आहे त गुम थी वई आहे। आई देरि सां, हेॾे जॾहिं जो आई अची पहुती, कुटी जो थाल खाली, हेॾे खाली काॾे कई? चए मां खाराए आई आहियां। हाणे उहे बुत था चवनि, उहे वाणा था चवनि, हेॾे उहे वाणा चवंदा, इहे त खाईंदा ई कोन न, खाईंदा ई न आहिनि। हुनजो इहो सुवाल, माईअ जो जवाबु, माई थी चए खाईंदा न आहिनि त पोइ मोकिले वछो, खाईंदा न आहिनि त मोकिले वछो। हेॾे चरिया छा थियो अथई, इहे त बुत खाईंदा ई कोन्हनि। चए मां पंहिंजे हथनि सां रखियो आहे, खुटीअ जे थाल जो ॿेड़ो ॿोड़े छॾियईं। جيڪڏهن اعتبار نٿو اچئي، اچيو، کٽي جو ٿالهه کڻو ته مان ٿو مان کارائي ٿي ڏيکاريان. توجه ڪجان. اها ڳالهه باهه وانگر پکڙجي وئي. هيڏي باهه وانگر پکڙجي وئي. انهن کٽي جو ٿالهه ٺاهيو. رئيس، سردار، ان جا گهڙو گهنٽال سڀ پويان، مائي اڳيان. هلندي هلندي اندر ڀت خاني ۾ آئي. پريشان ٿي آ. تون ته وري پوتل واري آن. تون ته وري ڪمال واري آن. مان ڪمال واري ناهيان. دل ۾ ٿي چئي، هي ڪونه مڃيندا. دستگير ڪمال وارو آ. جڏهن ان بت خاني ۾ آئي. ان ئي بت جي اڳيان رکيائين. بت کاء. هاڻي دستگير هجي ته کارائيس نه. ها؟ اي بت کاء. مائيء چيس، کاء، ڪونه کاڌئين. ٻيو دفعو چيائين، کاء، ڪونه کاڌئين. او دستگير جا مريدو! ان دستگير جي مريدياڻي کي جلال آيو. يا ٿڪل نه عشق واري جو سبحان الله. ٿورو ٿورو دل کي زبان کي دل جا دروازا کولي زبان جا دروازا کولي ڏاڍا جو سبحان الله. هاڻ هيڏي توجه ڪجو او پرين جا پروانو ديوانو ان مائي کي منهنجا پيارا دوستو دستگير جي مريدياڻي کي جلال آيو آ. هاڻي ڳالهه وڙئي ته سيني جو زور لاهي دستگير جو نعرو ٻڌايان. اها دستگير جي مريدياڻي چوي اي بت کائي ٿو جا بغداد واري سائين کي سڏ ڪر جيڪو توکي پادر سان کارائي. ٻئي هٿ مٿي ڪر جو ڀيد صغير سيني جو زور لائي ڏاڍا رڙ ڪر جو ڀيد صغير الله جي ذات جو قسم آ محبوب سبحاني جو جڏهن نالو کنيائين بت کائڻ شروع ڪيو کائڻ شروع ڪيو ته مائي جي پيرن ۾ اهي وڏيرا رئيس سردار گهڙو گهنٽال سڀ پيرن ۾ ڪري پيا تون وڏي ڪمال واري آن تون پوتل ٻانهي آن. هيري مان ڪمال واري ناهيان منهنجو مرشد ڪمال وارو آ.